नेपाल भाषाय् बाखं च्वमि मोतीलक्ष्मी शाक्यं चाहिँ नि ल्हासाया बारे च्वयातःगु सफूया बारे चाहिँ नि झीसं उके च्वंगु च्याप्टर ब्वनीगु झ्वलय् थौं 11गू च्याप्टर ब्वनेत्यनागु दु। थौंया च्याप्टरया नां थुकथं दु, जि मचाबलय् हे कालिम्पोङया छगू लु। थथे ल्हासाया चाहिँ बयान मखु, कालिम्पोङया चाहिँ नि लु चाहिँ नि बयान यानातःगु दु जुल। आः झीसं न्यने थ्व हे छगू लेख। कालिम्पोङ। नेपालं ल्हासा व्यापार वनीबलय् लँया डिपु मध्ये कालिम्पोङ छगू नं डिपु खः। न्ह्याम्ह ल्हासा व्यापारीत नं कालिम्पोङ जुकाः ल्हासा वइ वनी। अन यक्व नेवाःत बसोबास यानाच्वंपिं दु। ततःधंपिं ल्हासा बन्जाःपिनि थःगु हे निजी छेँय् जग्गा न्यानाः गद्दी स्वनाः कुथि तयाः व्यापार यानाच्वंपिं यक्व हे दु। व्यापारया सामान ओसार पसार यायेत हइपिं सल, गरा, खच्चर आदि कालिम्पोङ तक हे थ्यं। अन हे अनेक सामानया भारी चिनाः थेबा, थेबा धइम्ह पति सल्च्यः, थेबा मार्फत ल्हासा छ्वइ। अथे जूगुलिं थ्व थाय् सँदेया व्यापारी लागि छगू कथंया गढी, जंक्सन धाःसां छुं मपाः। नेपाःगालं पिने नेवाः भाय् प्रचार प्रसार जूगु न्हापांगु थाय् नं कालिम्पोङ हे खः। राणाकालीन अवस्थाय् नेपाल भाषाया दमन जूबलय् धर्मोदय सभा मार्फत झीगु भाषाया संरक्षण जूगु थाय् नं कालिम्पोङ हे खः। कलकत्तां प्रचार जूगु धर्मोदय पत्रिका थ्व हे धर्मोदय सभाया मार्फत प्रकाशित जूगु खः धाइ। थ्व धर्मोदय सभा नांया बःचाधंगु विहार कालिम्पोङय् 9 माइलय् लाः वः। उगु ताःकय् थन विहारया न्हियान्हिं धइथें बहनी बहनी नागसंति तुतः पाठ याः वनीगु चलन दु। उगु ताःकय् कालिम्पोङय् च्वनाच्वनाम्ह जि व जि हे ज्वलिंज्वःपिं जिमि ककापिं, दाइपिं व कालिम्पोङया व विहारय् तुतः ब्वं वनीगु। अन तुतः ब्वं वइपिं नेवाः साहुपिं जितः लुमंकथं तुंछे गल्लिया माणिकधर तुलाधर, बसन्तपुरया चन्द्रकुमार गुर्जु, द्वितीय कुमार गुर्जु, कोहितया ध्येन्दर बाज्या, कुलरत्न शाक्य, धालसिक्वया मैत्रीरत्न तुलाधर, जिमि बाः मोतीरत्न शाक्य, बौद्धऋषि महाप्रज्ञा आदिपिं खः। तर उबलय् तक जिपिं मचातिनि जूगुलिं दमन नीति लानाच्वंगु नेपाल भाषाया मचाया आन्दोलन कथं धर्मोदय सभा मार्फत धर्मोदय पत्रिका पिहां वःगु, तुतः ब्वनीगु व्यवस्था जूगु, धर्मोदय सभा मार्फत हे आन्दोलनया सफलताया लागि ल्हासा नेवाःपिनिपाखें आर्थिक सहयोग जूगु धइगु खँया विषयय् ज्ञान मदुनि। जिपिं मचापिं मात्र वसपोलपिं नाप सः मिलय् यानाः ससःथें तुतः ब्वनीगु तसकं न्ह्याइपुसे च्वं। थथे विदेशय् नं नेवाःत वनाः तुतः ब्वनीबलय् तःधंगु देशीय, जातीय, भाषिक कथं आत्मीय गौरव ताः। तुतः ब्वने सिधय्काः गुबलें गुबलें मेवा, कटहर, सन्तरासि, सिसाफल तुतः पाः कथं इनाः नकी। तुतः ब्वनाः छेँय् लिहां वयेबलय् बहनिसिया 9 10 ई जुइ धुंकी, अले लिबासां लँय् जुइत ग्यानापु धइगु छतिं हे मजू। कालिम्पोङ छगू पहाडी इलाका खः। यइपुसे न्ह्याइपुसे च्वंगु रमणीय स्थान खरसाङ, सिक्किम, गान्तोक, दार्जिलिङ आदि ल्हाः माःचिनाच्वंपिं सहोदर दाजुकिजा धायेमाल। शहर तगिं तगिं लू। उकिं च्वय्‌यागु लँ, क्वय्‌यागु लँ खने दु। पाहालूगु भूभागय् छेँ दनेमाःगुलिं छखेरय्‌पतिया छेँ भुइतल्ला छता जा जुयाच्वंसा ल्यूने पाखेरं व छेँ नितजा स्वतजा जुयाच्वनी। वैज्ञानिक तरिकां नियोजित ढंगं दय्‌कातःगुलिं लँ, सडक, छेँ आदि छाँट मवं मजू। छेँचा यइपुसे च्वं, लःफाय् न्ह्याइपुसे च्वं। ल्हासा नेवाःतय्‌गु मू व्यापार तिंखा, क्वेंचिं, साटन, रेशम आदि खः। तिंखा व्यापार जूगुलिं मुसलमानत नापंया व्यापार सम्बन्ध अप्वः ब्वलंगु खने दु। बनारसया मुसलमानत कालिम्पोङय् वयाः तिंखायात तुयुगु बासां कापतय् प्वःचिनाः ब्वहलय् पाछायाः नेवाः साहुपिनि छेँखा छेँखा कुथि कुथि पतिकं वयाः व्यापार याः वइ। वहःयागु, लुँयागु, सिजःयागु, म्हय्‌खापायागु जरिकां थानातःगु तिंखा बांलाःगुया खँ ल्हानाः साध्य हे मजू। उगु बखतय् हे ध्यबां न्याये दइ मखु धकाः धायेमाय्‌क बांलाःगु अति अमूल्यगु व अति दुर्लभगु कापः खः थ्व तिंखा धइगु। तिंखा धइगुया ब्या अपाय्‌सकं तब्या जुइ मखु। ल्ह्वनीबलय् धाःसा थ्व कापः ल्हाःय् एरक्क मिंक च्यातु। कापः दायेत नं दापू म्वाः। खाःकथं दायेगु याइ। खाःकथं दायेगु यायेगु धाःगु मतलब खाः धइगु ब्याकथं कुं मिलय् यानाः थ्याय्‌बलय् लुइगु स्क्वायरयात धाइ। ब्यायात स्क्वायरकथं सिसि मिलय् यानाः बुटा नं मिलय् यानाः बुटा मस्यंक थ्यानाः चाना काइगु खः। पान्देलय् तइगु तिंखाया बुट्टा अलग किसिमया त्रिकोण लुइकाः थाना तइ। थन पान्देलय् धाःगु पति विवाहित समिनीतय् बक्वय् द्यःने हिनीगु ध्वध्वगु रंगीन एप्रोन खः। खाःया हिसाबं कापः चाना कायेबलय् बुट्टा मस्यनीकथं स्वांफः थाना तइ। सँय् तपुलि तइगु तिंखा नं थुगु हे कथं थाना तइगु ब्वता खः। कालिम्पोङ दार्जिलिङया सदरमुकाम खः, ल्हासा बन्ज्याइपिनिगु लागि मू दुवाः खः। अथे जूगुलिं ल्हासा बन्जाःतय् व्यापारिक आवश्यकता कथं थन जिमि थःगु हे कुथि दु। न्हापा ला 10 माइल मणि प्रेस श्यामकापु साहुपिनिगु कुथिया न्ह्यःने जिमिगु बालं क्वथा खः। लिपा निजी छेँकथं 9.5 माइलय् जिमि थःगु हे कुथि दुगु जुल। जिमि बाःया पालय् बाःया नामय् नीस्वनातःगु कुथि मोतीरत्न शाक्यया नामय् धायेमाल। कालिम्पोङया जिमिगु छेँ प्रणामी मन्दिरया ठिक्क न्ह्यःने चुलुंचू हे लाः। प्रणामी मन्दिर धाल कि कालिम्पोङया छगू प्रख्यात कृष्ण मन्दिर खः। 9.5 माइलया दथुइ पाखाचाः लाः। ग्वारगिरा ल्वहं बगःयागु पाहालुगु पाखा अनया लँपु, कालिम्पोङया अप्वः यानाः लँपु थथे हे खः। 11 माइलय् नं जिमिगु जग्गा दु। हरेक सालं कनि, अय्लाः, केरा आदि बाली वः। जिमिगु छेँ छचाःया छखा चत्त च्वंगु बंगला छेँ खः। छेँया ख्वाःपाखे सिँयागु धर्केबारं चाःहुइकातःगु छदेचा क्यब दु। बंगलाया देवरिकापाखे भुइतल क्वथाया लुखां दुहां वन कि स्वंगू तगिंया बैठक क्वथाय् लाः वनी। क्वथाया झ्यालं क्वस्वत कि क्वय्‌यागु लँय् क्वस्वइ, क्वय्‌यागु लँय् नं अथे हे। छेँ झ्वःझ्वः दइ, छखेर भुइतलसा मेखेर स्वत, प्यत, न्यात जाःया क्वथा लानाच्वनी। वइ नं क्वय् हाकनं मेगु लँय् हे छेँ जुयाच्वनी। थ्व हे खः कालिम्पोङ शहरया रूपरेखा। छगू ताःकय् जिमि बाः ल्हासाय् लानाच्वंगु बखः जि जिमि तःबापिं नाप कालिम्पोङय्। उबलय् जिमिगु छेँय् ल्यूनेपाखे जग्गा छकूचा ल्यं दुथाय् बैठक क्वथा तःक्वः यायेत व जग्गाय् बैठक नाप स्वानाः छेँ दय्‌कल। क्वथा तःक्वः जुल, न्ह्याइपुसे च्वन। जिपिं मचात, छुं स्यूगु मखुनि। छन्हु व न्हूगु क्वथाय् न्यासि न्यासि चायाः तिं तिं न्हुयाः म्हिताच्वना। तर दुर्भाग्य, उखुन्हु चान्हसंनिसें चच्छि धइथें वा वल। न्हूगु छेँ, भिरपाखय् जग्गा का। जिपिं दुने पाखाया झ्यालय् च्वनाः स्वयाच्वंच्वं हे व न्हू थकाःगु छेँ ला घुसुं धाय्‌क पुलांगु छेँ नाप बाया वनाः छकलं हे घ्वार्र मिंक दुन। जिपिं परिवार सकलें वातां जुल। ग्वारागिरक ल्वहंयागु भिसें लूगु पाखा जूसां हाट बजार जुकः वनीगु मू लँपुइ लाःगु छेँ। छभारां दुना वयेवं मू लँ हे बन्द जुल। कालिम्पोङय् दक्वसिबय् प्रख्यातगु कृष्ण मन्दिर न्ह्यःनेसं लाःगु छेँ दुंगु जुयाः आसे धाये मलाकं थुगु दुर्घटनाया समाचार थुगु चिकिचाधंगु मुकामय् न्यंकनं बय्‌बय् जुल। चान्हय्‌सिया इलय् छेँ दुंगु जुयाः अप्रिय घटना धाःसा छुं मजूगु हे तःधंगु भाग्य धायेमाल। जिगु जिन्दगीया थ्व छगू नुगः मछिनापुगु दुःखदायी घटना खः। जिमिगु छेँय् फुसय् 50 चा कूगु चक्कंगु थथ्याःगु ख्यःचा छकू दु। जिमिगु थःगु हे निजी जग्गा खः। भारी कुबिकेत ल्हासां हइपिं जिमि गरा, सल, खच्चरत थन हे ख्यलय् तइगु। 35म्ह 36म्ह जःदुगु जिमि संयुक्त परिवार, सकलें परिवार नेपाःगालय् पालक नापं च्वने दु धइगु गुबलें मदु। प्यम्ह निम्ह काय् मस्त ल्हासाय् जुयाच्वनीसा छम्ह काय् मचा परिवार सहित कालिम्पोङय् लानाच्वनी। 32 जः जक नेपाःया छेँय् जुयाच्वनी। बरे, उराय्, गुभाजु न्ह्यागु हे जातिपिं जूसां ल्हासा नेवाःतय्‌गु जीवनया चक्र खास यानाः थथे हे जुइ। थ्व हे क्रमय् बनेज्या व कुलाइनया ज्या न्ह्यानाच्वनी। कालिम्पोङय् जक मखु, खरसाङ, फारी, धुंछेँ न्ह्याथाय् कुथि दुपिं परिवारपिनि पहः थुगु हे कथं जुयाच्वनी। कालिम्पोङ ल्हासा व्यापारीतय्‌गु लागि छगू जंक्सन धकाः न्हापा हे जिं च्वय् धाये धुन। थ्व थासं इमिसं हरेक सामान ल्हासा छ्वइ। ल्हासां नं अन विभिन्न सामान खच्चरतय्‌सं क्वबिकाः थ्व थासय् थ्यंके हइ। जिमिगु छेँया सन्दर्भय् जि लुमंकथं जिमि निजी 14म्ह खच्चरत व सल निम्ह दु। तुयुम्ह छम्ह, सियुम्ह छम्ह सल। सल मनू गय्‌त जक छ्यली धाःसा खच्चरत भारी क्वबिकेगु लागि छ्यलीगु खः। हरेक खच्चरतय्‌त क्वाङलाङ क्वाङलाङ सः वय्‌क गःपतय् ततःग्वःगु घंगला तताः चिचिग्वःगु गंचा क्वखाय्‌का तइ। चाना, माय्, कय्‌गु आदि ब्वः ल्वाकः छ्यनाः नसा तयाः बः छगः छगः म्हुतुइ चिका तइ। छ्यनय् रंग छिनातःगु ह्याउँगु च्वांमः छथ्वाः छथ्वाः छुइकाः खच्चर छाय्‌पा तइ। थुकिं यानाः खच्चरतय् थःथःगु पुचः म्हसीकेत ग्वाहालि जुइ। भारी तथा बकु क्वबिया वइपिं खच्चरतय्‌गु म्हय् बकु बकु न्यानाः घिसिरि घिसिरि मिनाः छ्यंगू हे चुचः तुइक घाः जुयाच्वनी। बकु तःभारी जुइबलय् गबलें गबलें ला खच्चरतय्‌गु म्हय् तुइक दुगः क्वँय् हे नं खनेदय्‌क घाः जुइ। थथे घाः जूपिं खच्चरतय्‌त वासः पाकीगु तरिका बडो गजब कथं जुयाच्वन। पातें नांयाम्ह जिमि थेवां घाः जूपिं जिमि खच्चरतय्‌त वासः तय्‌केगु जिमिसं स्वयाच्वनीगु। बार्चा छगलय् नौनिके त्रित्रिमिक नाय्‌के टर्च लाइटया ब्याट्री दुने च्वंगु हाकुगु गन्धकया धू वासःया रूपय् खच्चरयागु घालय् फुर्र फुर्र तयाः खच्चरयागु घाः त्वपुइ। उकिया द्यःने व क्वाःगु नौनिके कुल्ल कुल्ल लुइ। हियाः पुना मखा जुइ, खच्चरत क्वं क्वं हालाः तिं तिं न्हुइ। इमित स्वयाच्वने जिं ल्हाः निपतं मिखा प्वाः तिनाः म्ह मू हाय्‌काः ह्वाँय् ह्वाँय् ख्वयेगु। वासः तय्‌केबलय् धाःसा स्वयाच्वने मास्ति वइगु, स्वयाच्वन कि नुगः मछिंकाः हाकनं ख्वयेगु। कन्हय् खुन्हु खच्चरयागु घाः पुइँ पुइँ चिनाच्वनी। थ्व हे घाः लाःगुया लक्षण जुल मखा जुइ। निन्हु पिन्हु लिपा ल्हासाय् वनेत हाकनं व हे खच्चरतय्‌त भारी क्वबिका यंकी। ध्याक्रांक ध्याक्रांक, क्वाङलाङ क्वाङलाङ, थ्व हे खः खच्चरतय्‌गु जिन्दगी। थथे हे खः गरातय्‌गु भाग्यरेखा। झी झी मनूतय् हे नं छुं नं बिकुं तथा सामान्य प्वः झ्यातुक ज्वंकल धायेवं तथा छुं कथंया थाकुगु जिम्मेवारी छम्हय्‌सिनं मुक्कं क्वबीमाल धायेवं गरायात भारी क्वबीके थें क्वबीकल धकाः धायेगु चलन दु। गुबलें गुबलें सलतय्त नं भचा भचा भाराकु उइकेगु याः। सलतय्त धाःसा इलय् ब्यलय् तुति न्येल ताकेगु याइ। न्येल ताकीबलय् सलतय् तुति स्याइगु मखा जुइ, तुति थाथा यानाः प्यंका हे यः। अथेसां न्येल धाःसा ताये हे ताकी, छाय्धाःसा न्येल धइगु इमिगु तुतिया लागि सुरक्षित लाकां धायेमाल। थथे न्येल ताका तइगुलिं इमिसं पलाः छीबलय् ताक्रा ताक्रा सः वइगु जुयाच्वन। ल्हासा नेवाःतय् दैनिक रीतिथिति व्यवहार कालिम्पोङय् नं ल्हासाया संस्कार कथं चले जुयाच्वंगु खने दु। कालिम्पोङय् नं झी नेवाः चलन कथं छगू अलग क्वथा वा अलग क्वथा मदुसा ग्वखंचाय्सां द्यः छम्ह स्वनाः नित्य कर्म पुजा याइगु बानी दुगु जुल। थनया सुथय् नइगु खास नसा ज्वलं मखन, बटर, नौनी, घ्यः ग्वारा ग्वारा तयाः द्वंबुइ च्या सुइवा यानाः ताक्कुक चिच्या त्वनीगु याइ। चोकचि दिकाः फःबाय् च्या तयाः च्या त्वनी। चपा व ल्ह्वक ममः नइ। दैनिक नयेगु नसा कथं ला जा, केँ, तरकारी हे खः। बहनी खास यानाः ग्वाराचा, क्वाति, ममः नयेगु चलन दु। ममः मदये नं ला ममः स्वयाः नं ति ममः, ल्ह्वक ममः अप्वः चलन चल्ति वः। याकयागु सुकू ला तसकं हे साः जू। नसा ज्वरय् यायेत झीथाय् नेपाःगालय् थें भुतुलिइ सिँ दुयाः मि च्याकेगु मखु। अनया इन्धन धइगु हे पत्थर कोइला खः। अथे जूगुलिं सकसिगु छेँय् पत्थर कोइला तयेत झीथाय् ज्यासः बरितय् हेवां गाः दय्के थें दय्कातःगु दइ। निपाः भुतू छां धुंकू अगु भुतू जुइ। उकी पत्थर कोइला जाय्क जाय्क तयाः मि च्याकाः नसा ज्वरय् याःगु खः। थन शनिबार मंगलबार पतिकं प्यन्हु छकः हाट बजार लगे जुइ। मुख्यगु थाय् चोक बजार खः। कन्भेन्ट स्कुल, मिसन बोर्डिङ स्कुल, क्रिश्चियनतय्गु स्कुल छगू, फुटबल ग्राउन्ड छगू, थिएटर हल, कालिम्पोङ पार्क, उगु बखतय् सिनेमा हलया नामं नोभेल्टी सिनेमा हल नांया मात्र छगू जक हल दु। व नं जस्तां वालं चिनाः दय्कातःगु कचिगु हल। फिल्म स्वयाच्वं ज्वःछि धेंकुसित उलि उलि वयाः चुप्पा चुप्पा नवये यः। अथे जूगुलिं अनया गुलिखय् गण्यमान्य धनाढ्य परिवारपिन्सं फिल्म स्वः वने मास्ति वल कि इलय् ब्यलय् परिवार सहित वा परिवारया सदस्यपिं मध्ये पालंपाः यानाः दार्जिलिङय् थ्यंक वनाः फिल्म स्वः वनीपिं नं यक्व हे दु। लिपा कृष्ण मन्दिरया न्ह्यःनेपाखे मेगु छगू सिनेमा हलया निर्माण जुल। नां खः कञ्चन सिनेमा हल। थुगु सिनेमा हल निर्माण जूगु ला खनागु खः, तर हलया उद्घाटन जुइ न्ह्यः हे जिपिं मचात नेपाल लिहां वये धुंगु जुल। विभिन्न जनावरतय् ला मीगु पसः छथाय् अलग हे दु। द्वहंया ला नं साप हे चलन चल्ति वः। जि थः हे नं जिगु स्कुलया टिचर नाप वनाः द्वहंया ला न्याः वन। थ्व च्याप्टर थन हे क्वचाल।